आई रे डमरुआ, तो नानी घरा मोकामे हौन रे। वाह दीदा, तू अपन नन ससुररियो भुला गेनी। बहिन पादा लगाबो हियो दीदी टेलीफोनवा, कहबो अगे दीदी कुछ दिन में तोलो भूल जीतो ई बुलहवा। अरे बीच में दीदी के काहे लाभ है बे? तोर दीदी दीदी ना डमरुआ, बिजली के तार हो तार छूते शरीरिया में करंट दौड़े लगो हो। आय बाबू, आज तोरा मोकामा के याद कैसे आ गलो? अरे बेटा बड़ी बेस जगह है रे। तू कहिया गिनी बाबू ई लॉकडाउनमा में? दिन भर तो एजे तड़िया पी के टटरते रहू। अरे बुतरू मैंने के लिए हल रे। काहे दीदा तो बुढ़ारी में याद काहे आ रहलो? बहिन पादा मरनी ने तो वो दे दा के दलैबो गोदावली बलकै गो गंगा दी है दीदा। अरे तू दिन भर मजाके करते रहो। वजह पर बहुते बड़ा हॉस्पिटल है रे डमरुआ। बुतरू में बाऊ जोरे इलाज करावे वजे के लिए हल। देखी ने कौची नामा है हॉस्पिटलवा के भुला रहिए, कौची नामा है रे? नाजरेथ हॉस्पिटल बाऊ। हाँ नाजरेथ हॉस्पिटल 100 एकड़ जमीन में बनल हलै रे। हमें बाऊ गेलिए हले मगरुआ, तो हम कहलिए ये बाऊ देखी ने कितना बड़ा घर हो। तो बाऊ बोलो है अरे मगहिया ये हॉस्पिटल ने है रे, नाजरेथ हॉस्पिटल। ए डमरुआ लॉकडाउन में खत्म हो जीतो ने तो हमरा चिरी वजह जाके देखा दिहा। कमरिया भक भकाइते रहो है रे। मादा मादा कुछ नहीं मिलता दीदा, हॉस्पिटलवा बंद हो गेली ही। हॉस्पिटलवा बंद हो गेले कहिया रे बाबू? नाजरेथ हॉस्पिटल 2012 में बंद हो गए है। वहाँ पर अब इलाज नहीं होबो है, असही वहाँ के बुतरू ओचे पर हकते मुत्ते रहो है। आई रे उतना बड़ा हॉस्पिटल बंद काहे हो गए रे? बाबू बोलो हले ए मगहिया ई हॉस्पिटलवा में 300 से ज्यादा रोगी अट सकले रे। आओ आओ अभी जैसन कोरोना के समय चल रहे बेटा कि रोगी के भर्ती करे के लिए बेड नहीं मिल रहे है। अगे मैया वो उतना बड़ा हॉस्पिटल बंद कर दिलकै। ए बेटा वो हॉस्पिटलवा में ने अभियो 2000 से ज्यादा बेड लग सकले रे। आई रे के बहनिया के जन्ना हॉस्पिटलवा बंद करवेलकै रे? के बताइयो दीदा, हम राजनीति के टक्कल है। जब हॉस्पिटलवा चालू हले दीदा तो वहाँ के नेतवन डॉक्टरवा डॉक्टरनिया के ठुबे पले तान दल हले। अरे नेतवन के की फर्क पड़ते रे डमरुआ, ओकरा पास तो पैसा है रे, कहीं भी जाके इलाज करा लेते। मर तो गरीब गेले ई राजनीतिक के चक्कर में। बाऊ 2005 में ने वहाँ पे डॉक्टर के बहुत कमी हो गए हल। वहाँ के नेतवन के लापरवाही के चलते 2012 में पूरा पूरी हॉस्पिटलवा बंद हो गए बाऊ। ये बेटा कुछ भी करके वो हॉस्पिटलवा फिर से चालू करावे, गरीब के कल्याण हो जीते। बताही तब आज कोरोना के महामारी में मंदिर मस्जिद और चर्च के हॉस्पिटल बना रहे हैं और स्वर्ग से सुंदर नाजरेथ हॉस्पिटल के शमशान बना दिलकै रे। दानो है दीदा पिछला थाल हमलो ममानी के बुतली होवैया हले। वहाँ हॉस्पिटलवा बंद रहे के कारण ने दीदा 100 किलोमीटर दूर पटना जाए पड़ले, तबे बुतलवा मर गए दीदा। हे भगवान तू ही विचार करिहा नेतवन के जकरा चलते नाजरेथ हॉस्पिटलवा बंद हो गए। पता नहीं कितना बेचारी के रोज को खुजड़ू होते। जानो ही डमरुआ वो हॉस्पिटलवा में खाली मोकामे वाला इलाज नहीं कराबो हले। नवादा, शेखपुरा, लखीसराय, बाढ़, बख्तियारपुर, नालंदा, नहीं जाने कहाँ कहाँ से आके वजह पर सब इलाज कराबो हले रे। बताही तो ओकरा बंद कर दिलकै। बाऊ फेसबुक, इंस्टाग्राम और ट्विटर पर वो हॉस्पिटलवा के फेर से चालू करे के लिए मुहिम चल रहे है। मोकामा के एगो रिपोर्टर हखिन जिनकर नाम है विक्रांत आर्या, वो ई हॉस्पिटलवा के चालू करे के लिए सरकार तक आवाज पहुंचा रहा है। हमहू बिहार के मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी, मोकामा के सांसद श्री ललन सिंह जी और विधायक अनंत बाबू से ये मगहिया चर्चा हाथ जोड़ के विनती कर रहे है, नाजरेथ हॉस्पिटलवा के फेर से चालू कर दा बाबू, गरीब के कल्याण हो जीते। पीएमसीएच के बाद दूसरा सबसे बड़ा हॉस्पिटल बन सकले है बिहार के। ओकरा के चालू कर दा बाबू।